बहिन। गंगी उराँव, रा, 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 रा। गंगी उराँव, नंग्है रा, डंडी पाड़ा चिआ। पुरखर गही नामे। डंडी हो, डंडी। डंडी पाड़ा। Hello, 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 hello. ओगी, तो साउंड दीजिएगा। ओके, माइक में। Hello, hello. मीना आयो, एकासे उपास नंजा। मीना। और जोर से ताली सर्वोच्च, कितना सुंदर नम्है स्वागत मना लगी रई। संगे संगे नम्है बंगड़ो ती बरचका सुमित दई, नम्है आयो मीना उराँव गही गुलदस्ता चिआ की सम्मानित नना। जय सरना। बूढ़ी ती बरचका धर्म आयो। नम्है धर्म आयो ददस गही गुलदस्ता चिआ की सम्मानित नना की इसन मुख्य आयोजक गोविंद उराँव की जोर से ताली बजाओ। जय सरना। एंगा गे लग्गा लगी, इन्ना गा बहुत खुशी लग्गा लगी। सचमुच नी इन्ना बेंजा तो मल चुकुरकी रई, पैंस इन्ना और बेंजा मना लगी, अन्ने एंगा लग्गा लगी। और इतना मान, इतना सम्मान जो ख़क्खरा लगी, जो कि शायद एन्ने बेंजा नी शायद इतना ही बग्गे सम्मान मा ख़क्खरा लगिया, एन्ने इज्जत मा ख़क्खरा लगिया। पैंस इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही माध्यम गुरु इन्ना फिर से बेंजा मन्ना लगे लग्गा लगी। जय सरना, तालियां। तो इन्ना ता ए सभा जो कि अध्यक्ष, इन्ना ता मुख्य अतिथि सावित्री उराँव और इन्ना ता उपस्थित रीता उराँव और इन्ना ता मुख्य वक्ता प्रेमचंद उराँव और इन्ना ता विशेष अतिथि फूलमनी उराँव और इन्ना ता जो कि फूल कुमारी। अतिथि धर्मा सविता उराँव और मंजू उराँव और अनीता उराँव और साथ साथ में एंग्है पिंकी धर्म आयो, धर्म ती भटकन केरकन एन और एंग्है कत्थन इसन मुंजदन। होरमारिन जय धर्म, जय धर्म, जय धर्म। कितना सुंदर नंगा गे शिक्षा अपन अनुभव के कत्थन तिंगियस के तंगआ संगे एन्देर एन्देर बिरती मंजा। ओन्टा ओन्टा कत्थन याद नंजकर होते, बरआ नंग्है धर्म आयो मीना उराँव ती हूँ नंगा दो कत्था मेनोत, ईद एकासे प्रेरित मंजा, अदगे जीवन नू एकासे बदलाव मंजा। तक जोर से ताली खड़खड़ा चाहूँ। जय धर्म। आदिन सम्मान करना रे। दो तीन माला करता, कुछ के आस भी, आस भी। पहिले तो केरका रहचकम खक्सी टुली बाबू। असानुम तनी सनिम केरकम शुरुआत असानुम। असानुम प्रगेट मंजा एमा गे। नमा गे अगर बढ़िया रअना रई तो गुचन ती नाम झंडा होत। बाकी बाचकम। उसके बाद में सलाह नंजकम इन्ना मला करम ती पहिले ती सपड़ारआ लगदम इन्ना होम नेला होम बाबा। लेकिन बाते बाते ढेर समय चइल केरा। और अक्कुन ई डहरे नू बरचकम, उसके बाद में एम्है हुरमी बदलाव मंजम केरकी रई। एका लेखा एम भी खतरका रहचकम और शैतान गही डहरे नू काला लक्कम, लेकिन अक्कुन मा कालम। एन्ने उन्दम बाकी जय धर्मे ननदन, समय भी मल्ला। जोरदार स्वागत। ताली तरखा चिआ। ईर पैदल हूँ बरचका नू काफी गेच्छन्ती और अगला कार्यक्रम अक्कु शुरू ननोत, दगे नीम मुक्का। जय सरना, जय सरना। के मार्ग में और ओकर जे बताल आधार से जे भी चलत है, कितना सुंदर संस्कार मिले लगल है। अब हमरे मने एक बार जोरदार स्वागत से शुरुआत हुई। जय सरना। मंच में बैठे हैं सभी अतिथियों से मेरा निवेदन है कि ताली बजा के बच्चों को उद्घाटन कर दे। ये कितना सुंदर परफॉर्मेंस अभी हम लोग देखेंगे।